अउ ये रुपया ला पहिने से ना यहाँ के जो नस हे, है ना, ओला ना दबा के रखथे। मतलब आप मन के कहना है कि जोन हृदय रोग हे अउ जोन अउ रोग बताहव, ओकर लिए एला पहिने जाथे। हाँ। अउ पहिले के सियान मन ह पहिने, तेकर सेती उमन ला जोन बीपी शुगर हे, ये सब नहीं होवत रहिसे। के करधन हे, चार-पांच लर के करधन। ये करधन ला पहिने से का हे, कनिहा के पीरा नहीं होय, कनिहा में पीरा नहीं होय। चार-पांच लर के करधन ला पहिने रहय, तो ओमन ला कभू वो चीज के फरक नहीं पड़त रहिसे। बारी बखरी, घर दुआर के सबो काम काज ला बड़ा सरल तरीका से कर लेते। कि लोगन मन अइसे पहिनबो त लोगन मन कहिथे कि इमन सही में नचइया ए, नचइया ए, अइसे कहिथे। तो एमे गर सवांगा एखर सेती चालू करे हन कि लोगन मन के मानसिकता जो हे बदलय। शरीर के सुंदरता बर भी, सुहागन मन बर, और हमर छत्तीसगढ़ के जो संस्कार हे, हमर गहना गुरिया हे, जो चिन्हारी, ओला भी बना के रखे। अपन अपन गोड़ में एदे पहिरे हन, अउ एला आप ला पहिरा के घलो बता देथों। एला अइसे पहिनथे। अन्य प्रदेश से वो आथे, बंगाल से आथे, वो बंगाली बहिनी हे, भाई हे, कहे चिन्हथन, ओकर पहनावा ल देखथन, ओकर गोठ बात ल सुनथन, तभे वइसने हमर छत्तीसगढ़ के घलोक हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी बोली भाखा हरे। आप सबो झन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। वइसन तो सब राज्य के अलग-अलग वेशभूषा रथे, अलग-अलग संस्कृति, अलग-अलग परंपरा रथे, लेकिन आज हमन हा छत्तीसगढ़ के वेशभूषा के बारे में जानबो। मैं नम्रता आज आप मन ला जोन छत्तीसगढ़ के गहना हे ओकर बारे में बताहूँ। अभी हमन मौजूद हन रायपुर के भनपुरी म, अउ दीदी मन से सीधा बातचीत करबो कि छत्तीसगढ़ी गहना के का महत्व हे अउ हमर संस्कृति अउ हमर परंपरा ला कइसे जुड़े हुए। त चलो दीदी मन से सीधा बातचीत करथन। हाँ, वो दबे रहिथे। दीदी, आप मन ह जोन ये गहना धरे हव अउ जो पहिने हव, एकर बारे में मोला एक ठन बताओ कि एला कब पहिने जाथे अउ एकर नाव का हरे? एकर नाम सुर्रा हरे, है ना? अउ एला तो वइसे हमेशा पहिने जाथे। सूता हे, सूता, अच्छा, सॉरी, सूता सॉरी, हाँ, सूता हे। ठीक हे। एकर पहिने से यहाँ जो ये हड्डी निकले रहिथे, एला दबा के रखथे, अच्छा। है ना? अउ एला सुर्रा कहे जाथे। एला काय कहे जाथे, एक बार फिर से एला बताओ। सूता कथे। सूता कथे एला। सूता कथे, हाँ। कब पहिनथे एला? एला तो वइसे हमेशा पहिने जाथे, हाँ। है ना? हमेशा पहिली के सियान मन पहिने, हाँ। अउ ए जगह के हड्डी ला दबा के रखे। अच्छा, हाँ। अउ ए का हरे? अउ ए हरे सुर्रा। सुर्रा, एला, हाँ। सुर्रा कथे। एला सुर्रा कथे, है ना? अउ एला रुपया कथे। अच्छा, ये रुपया हरे। ए हा रुपया। ये सबो के पहिने के ए हा रुपया हरे, रुपया है ना? एला कब कब पहिने जाथे दीदी? एला तो वइसे हमन तीज तिहार में भी पहिन सकथन अपन, जो भी तीज तिहार हे ओमा। अउ ये रुपया ला पहिने से ना यहाँ के जो नस हे, है ना, ओला ना दबा के रखथे। तो ये तीनों गहना पहिने से ना हृदय के जो रोग हे, हार्ट अटैक जो बोलथे अभी के डेट में, ओला बचा के रखथे। हार्ट अटैक हे अउ जो एला पहिनथे ओकर से घेंघा रोग नहीं होवय। अच्छा। घेंघा रोग अउ हार्ट अटैक के मतलब रोग ला बचा के रखथे। मतलब आप मन के कहना है कि जोन हृदय रोग हे अउ जोन अउ रोग बताहव, ओकर लिए एला पहिने जाथे। हाँ। अउ पहिले के सियान मन ह पहिने, तेकर सेती उमन ला जोन बीपी शुगर हे, ये सब नहीं होवत रहिसे। एकर वैज्ञानिक कारण हे, मतलब सबो गहना के। हाँ, सबो गहना के वैज्ञानिक कारण हे अउ कुछ न कुछ कारण हे, ओकरे नाम से ना ए गहना ला हमर पहिली के जमाना के हमर सियान मन ह हमेशा पहिने रहय एला। अच्छा। खेत खार जाय तभो पहिनेच रहय, गांव गौतरी जाय तभो पहिनेच रहय। अच्छा। अउ दीदी, आप मन जोन करधन पहिने हव, एला काबर पहिने जाथे? ये चार लर के करधन हे, चार-पांच लर के करधन। ये करधन ला पहिने से का हे, कनिहा के पीरा नहीं होय, कनिहा में पीरा नहीं होय अउ पूरा शरीर ला दबा के रखथे। आजकल अब्बड़ शिकायत सुने बर मिलथे, जइसे बेटी बहिनी मन माहवारी के समय आथे, तो ओमन दिन रात पीरा के मारे अलथी कलथी मारत रथे। जब वो हमर सियान मन ह इही कनिहा में चार-पांच लर के करधन ला पहिने रहय, तो ओमन ला कभू वो चीज के फरक नहीं पड़त रहिसे। बारी बखरी, घर दुआर के सबो काम काज ला बड़ा सरल तरीका से कर लेत रहिसे। एला जब पीरियड आथे, ओ दौरान उमन ह पहिनत रहिस हवय? नहीं, नहीं, ऐसे पीरियड चाहे तब नहीं, हर महीना, 12 महीना पहिने ओमन ह, काबर कि हमर सवांगा हे, अउ ओकर मन कर कोई चीज के कमी नहीं रहिस पहिली। सुपा भर गहना रहय, सोना चांदी से लदे रहय, तो ओमन ला एक अलग प्रकार के ये धातु के प्रभाव से ओमन ला शारीरिक लाभ मिलत रहिस, शारीरिक लाभ मिलत रहिसे। ओकर से कभू ओमन ला ना बीपी शुगर बताइस ना बहिनी, ना थायराइड की बीमारी नहीं होत रहिसे, कोई प्रकार की बीमारी ओमन ला नहीं होवत रहिसे। मतलब ये हा श्रृंगार के संगे संग जोन महिला रथे, स्वास्थ्य लाभ ओकर शरीर के लिए बहुत लाभदायक हे, कहना चाहूँ। शरीर के सुंदरता बर भी, सुहागन मन बर, और हमर छत्तीसगढ़ के जो संस्कार हे, हमर गहना गुरिया हे, जो चिन्हारी, ओला भी बना के रखे, और ऊपर से स्वास्थ्य के प्रति लाभ भी मिलत रहिस। मतलब दीदी, आप मन जोन धरे हो, ओकर का नाम हवे? एला पैर कड़ा कहिथे और टोड़ा घलो कहिथे एला। अच्छा। एला हमन सबो झन दीदी मन ह पहिरे हन, ए दे अपन अपन गोड़ म ए दे पहिरे हन। और एला आप ला पहिराए के घलो बता देथों, एला ऐसे पहिनथे। अभी चल गए। ए दे। दीदी, तुमन बतात हो, पता है, ये सब ला ना छत्तीसगढ़ी जब पेपर होथे नी, सीजी व्यापम वगैरह के, हाँ, हाँ। तेमन में पूछे जाथे। हाँ। इही मन में जो लइका मन रहिथे, तेमन ह कभो कभो सही आंसर ला टिक नहीं कर पाए। हाँ, हाँ। ये सब, अउ आप मन ह जोन पहिने हो बिछिया, एकर का महत्व है? बिछिया, ये बिछिया ह पूरा शरीर ह ये धरती से टच हे ऐसे। तब जब रेंगथन बुलथन त हमन ला ये धरती से कैसे प्रभावशाली हमला ताकत मिलथे, ऊर्जा मिलथे, तो हमर शरीर के अंदर कोई भी बीमारी नहीं होय, ओला लड़े के क्षमता मिलथे। आजकल देखत हो, रेंगते रेंगत, हाँ, गोड़ लचक जाथे, घुटना दर्द हो जाथे, कई प्रकार की बीमारी से आदमी मन ग्रसित हो जाथे। अउ वो बेरा में जब हमर दाई दीदी मन पहिने रहा इसने गहना गुरिया ला, तो ओमन ला जंगल चढ़े बर, खेत खार के में चले बर कोई दिक्कत नहीं होतिस ना, ओमन ला कभी कोई बीमारी नहीं होतिस। दीदी, मोर एक अउ प्रश्न है, जैसे कि आप मन ह शुरुआत में गार्डन के अंदर आहो, हाँ। तन जो लइका मन रहिस अउ लोगन मन ह किहिस कि आप मन ह सुआ नाचे बर एला पहिन के आए हो का? त अइसने अइसने आप मन ह जब ये सवांगा ला पहिन के निकलत होहू, त अइसने अइसने लोगन मन ह कई तरह के सवाल आप मन ला पूछत होही। बहुत दुख लगथे वो बेरा में। अभी हम जइसने आपके संग में रेंगत हन, तभे हमन ला मुहाटी में छेक के किहिस कि आज कुछ कार्यक्रम है का? तो मैं पूछना चाहत हूँ मोर भाई बहिनी मन ला, का सुआ नचइयाच मन ए गहना ल पहिनथे? कर्मा, ददरिया, राउत नाचा करइयाच मन ए गहना ल पहिनथे का? नहीं। कलाकार भाई मन ए सवांगा ला बचा के रखे, ओमन ले बहुत बहुत धन्यवाद। लेकिन हमन ला समझना चाहिए, हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी है, हमर महतारी जो सवांगा पहिने है, वो चिन्हारी है। आप मन महाराष्ट्र से आथे कोनो व्यक्ति, ओला कइसे चिन्हथो? मराठी भाषा से चिन्हथो, ओकर गहना गुरिया पहिने रहे तेकर से चिन्हथो। अन्य प्रदेश से वो आथे, बंगाल से आथे, वो बंगाली बहिनी है, भाई है, कइसे चिन्हथन? ओकर पहनावा ल देखथन, ओकर गोठ बात ल सुनथन तभे। वइसने हमर छत्तीसगढ़ के घलोक हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी बोली भाखा हरे, हमर छत्तीसगढ़ी गहना हरे। तो एक एक व्यक्ति ल जानना चाहिए, हमर भाई या बहिनी मन ला, युवा पीढ़ी मन ला, और अपन घर के बर बिहाव में, तीज तिहार में, सबो जगह में इसने छत्तीसगढ़ी गहना गुरिया पहनना चाहिए। आप मन के राय बहुत अच्छा है दीदी, लेकिन आजकल के लोगन मन ह ए गहना के बारे में जाने नहीं, त आप मन ह कैसे अपन छत्तीसगढ़ के जो वेशभूषा है, गहना है, एला कैसे बरकरार रखना चाहत हव? नम्रता बहिनी, अभी आप बहुत अच्छा प्रश्न करे हो। तेखरे सेती हमन ह गढ़ सवांगा चालू करे हन कि लोगन मन ऐसे पहिनबो त लोगन मन किथे कि इमन सही में नचइया ए, नचइया ए, ऐसे कहिथे। तो एमे गढ़ सवांगा एखर सेती चालू करे हन कि लोगन मन के मानसिकता जो है बदले, कि ये जो सवांगा है छत्तीसगढ़ के सवांगा आय, श्रृंगार आय, तेला लोगन मन ह अपन पहिरय, बउरय। एखर से का होथे, शरीर के जम्मो जो पीरा हे, हृदय रोग हे, घेंघा रोग हे, जो भी बीमारी हे, तेला दूर करथे। एला समझे ल पड़ही, अउ समझबे तभे ये जिनगी ह अच्छा से चलही। अब एमे का होथे, पहिली बहुत साल साल जियय, 100 साल, 110 साल जियय, मोर दीदी मन बताइसे। अउ आजकल के मन का होथे, हार्ट अटैक म नान नान छोटे छोटे लइका मन मर जावत हे, है ना। कोनो मेर भी ए दे कार्यक्रम होथे अउ कुछ भी होथे, त ए लुगरा ल नइ पहिरन, दूसरा लुगरा पहिरबो, अइसे कहिथे। एला पहिर के आए हन अभी, तो नचइया ए कहाथे, तो हमन नचइया, मतलब मानसिकता जो है, यहाँ से जो निकलथे ना, वही ह मुंह से निकलथे कहिथे। तेखर सेती गढ़ सवांगा में हमन सब्बो श्रृंगार ला रखे हन अउ लोगन तक पहुँचाए के बूता करत हन कि लोगन मन जानय कि ये छत्तीसगढ़ के गहना हरय अउ छत्तीसगढ़ के गहना ला पहिरबो तभे हमर मन के जीवन ह, मतलब लोगन ह जानही हमन ला कि ये छत्तीसगढ़ के मनखे आय करके। जैसे कि दीदी मन ह बताइस हे कि जोन छत्तीसगढ़ के जोन वेशभूषा हे, जोन सवांगा हे, ए सिर्फ श्रृंगार म चार चांद लगाए के काम नइ करे, बल्कि एकर वैज्ञानिक कारण हे। ए ह बहुत से रोग ला दूर करथे। जोन पहिली के सियान मन रिहिस हे, ओ ए गहना ला पहिने, जेकर से ओमन ह बहुत से रोग, बीपी, शुगर से दूर रिहिस हे। आप मन ला ये वीडियो ह कैसे लगिस हे, एला कमेंट करके जरूर बताहू, अउ वइसने वीडियो बर हमर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।